जय जोहार संगवारी मन, मैं आप मन के छत्तीसगढ़िया अमेरिकन नीरज शर्मा। आज हमन अमेरिका में बेसमेंट के कंसेप्ट के बात करबो। मैं आप मन ला मोर घर के बेसमेंट के टूर देने वाला हूँ। वीडियो के अंत तक बने रहिहा और बताहा कैसे लगिस, अपन मया दुलार बनाए रखिहा। तो चला वीडियो में आगे बढ़ी। ये दे, ये मोर दरवाजा है बेसमेंट के। हमर होम थिएटर हर बेसमेंट में है, तो ये पूरा, हमला संगीत के भी बहुत शौक है, तो वो हिसाब से ये दे। और दे मेर मोर दोस्त रहिथे राजनांदगांव में, तेकर प्रिंटिंग प्रेस, हाँ, वो तो मोला सब पोस्टर ला गिफ्ट करे रहिसे। ये मोर होम थिएटर है, ओदे ऊपर में जो लगे है पर्दा ते नीचे आ जाथे। ये पहला हॉल असन हे दे, अभी असन महल बना के रखे हैं डीडीएल जे। तो पहला ये पार दरवाजा जे है, ते मोर ऑफिस रूम है, जे है मोस्ट ऑफ मोर सब वीडियो मन आप मन देखिहा। ये दे, और ये मोर संगीत कमरा भी है, तेमेर हमन कैरियोके करथन, लइका मन संग थोड़ा बहुत गाना बजाना भी चलथे इहाँ। बाद फिर ये दे पारे दे प्रोजेक्टर लगे हे ऊपर में। ये दे शोले, आनंद, सब मोर फेवरेट पिक्चर के पोस्टर में ले आए रहे। और ये मोर ये दे गेम रूम है हमन के, शर्मा फैमिली गेम रूम। एमा ये दे पूल टेबल है। और यहू में सब मोर फेवरेट खिलाड़ी मन के सब, मोर इंडियन हॉकी, सचिन तेंदुलकर, मोला रनिंग वनिंग करना भी अच्छा लगथे, त ये दे ट्रेडमिल रखे हूँ, सामने में टीवी लगे, टीवी देखत देखत कर लेथन, आधा घंटा दौड़ लेथन कभू कभू। ये दे कपिल देव, महेंद्र सिंह धोनी। ये दे शॉट ला तो जानत हो सब झन, आखिरी 2011 वर्ल्ड कप के विनिंग शॉट रहिसे। बोला, लइका मन बर दे एयर हॉकी है, ये फुल टेबल है। और दो हर वाले डार्ट है। संगी मन कभी कभी गेट टुगेदर करथन, त एमन बहुत कन टाइम बिताथन हमन, अच्छा लगथे। ओकर बाद ये दे कमरा ह थोड़े स्टोरेज रूम असन हे। ये पहली मोर जिम रूम रहिसे, ये सब किक बॉक्सिंग वगैरह करत रहता। और ये दे मेर एक ठन रेफ्रिजरेटर भी रखा है। और ये मेर ले दे है एक ठन दरवाजा है मोर घर के, ये हर इसे बाहर खुलथे। तो अटलांटा में, जॉर्जिया में, स्टेट में रहिथों मैं, तो जॉर्जिया के कंसेप्ट ये है कि अगर बेसमेंट हावे तो घर, तो ओकर एक ठन दरवाजा बाहर खुलना चाहिए। लेकिन कई कई ठन प्रदेश रहिथे, तेमा ऐसे नियम नहीं रहे, वहाँ गड्ढा खोद के ओमन बना देथे और एक ठन दरवाजा रहिथे ओमन के मेन एंट्रेंस, बट बेसमेंट से कोनो दरवाजा नहीं रहे। पर जॉर्जिया में ऐसे रूल नहीं है। बहुत बहुत धन्यवाद आप सब मन के मोर चैनल से जुड़े बर। इसने मया दुलार बनाए रखिहा और मैं ह नया नया वीडियो पोस्ट करत रहिहूँ। और आप मन कमेंट कर करके बताहा कैसे लगत है, का करना चाहिए, वही हिसाब से थोड़ा इम्प्रूवमेंट करबो। बहुत बहुत धन्यवाद आप मन के।